सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट कहलक आंदोलन किसान सभे के हक है, बाकी शहर के बाधित न कर सका हथन किसान, एहू बात उ साफ कैलक। इसरो 42वां कम्युनिकेशन सैटेलाइट CMS-01 सफलतापूर्वक लॉन्च कर देलक। बंगाल के तृणमूल कांग्रेस में बगावत रुके के नाम न ले रहा है। अब आसनसोल के मेयर छोड़लन तृणमूल कांग्रेस। देश भर में कोरोना मरीज के संख्या 99,74,721 तक पहुंच गलक। अबले 1,44,783 आदमी के कोरोना से मौत होलक है त 95,16,718 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,45,398 तक पहुंच गलक। अबले 1,337 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 2,38,957 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। बिहार राज्य के सभे शहर में गरीब सभे लेल बनावल जाए बहुमंजिला भवन। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल विधानसभा में कृषि कानून के प्रति फाड़लक। 26 जनवरी 2021 के अयोध्या में रखल जाए मस्जिद के नींव। मस्जिद परिसर में अस्पताल, पुस्तकालय और सामुदायिक रसोई भी रहत। गेहूं पटावे के दौरान अररिया के रमय पंचायत के घोड़ाघाट गांव में करंट लगे से एक ही परिवार के 3 आदमी सहित 4 आदमी के मौत हो गलक। दिल्ली और राजस्थान में भूकंप के झटका महसूस कर गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 7,48,21,859 तक पहुंच गलक। अबले 16,60,726 आदमी के कोरोना से मौत होलक है तब 5,26,17,996 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। फ्रांस के राष्ट्रपति एमैनुअल मैक्रो कोरोना संक्रमित पावल गलन है। चांद के सतह पर से चट्टान के नमूना लेके लौटल चीनी चंद्रयान चोंग-ई-5। भारत बांग्लादेश के बीच 55 बच्छर से बंद रेल लिंक शुरू कयल गेल। अमेरिकी नवनिर्वाचित राष्ट्रपति बाइडेन के शपथ ग्रहण समारोह के तैयारी शुरू हो गलक है, बाकी इस शपथ ग्रहण समारोह में बेसी लोग भाग कोरोना के चलते न ले पौतन। 70 बच्छर में पहिल बेर ब्रिटेन में मुफ्त भोजन योजना शुरू कयल गेल। कोरोना के चलते ई बच्छर गया और बोध गया में नाम बन सकत पिकनिक। बांके बाजार प्रखंड के फुलवरिया और नावाडी गांव के बीच सोनदाहा नदी पर बनावल जाए पुल। और अब कुछ खेल के समाचार। मुश्ताक अली ट्रॉफी ले अहमदाबाद में होए नॉकआउट मुकाबला। मुंबई, कोलकाता और चेन्नई में होए लीग मैच। ऑस्ट्रेलिया के साथे भारत पहिलका day and night test match के पहला दिन बनौलक 6 विकेट पर 233 रन। भारत के अंशु मलिक के कुश्ती में भेटायल रजत पदक। महाराष्ट्र में पहिल खेल विश्वविद्यालय पुणे में स्थापित कैल जाए। और जहां तक मौसम के सवाल है, पहाड़ी क्षेत्र में बर्फबारी होवे से मौसम के मिजाज ठंडा गलक है। पारा दिन पर दिन आव गिरत। देश के कैकन राज्य में शीत पड़ रहा है, जकरा चलते भी कनकनी बढ़ल है। और अपने समय से नहीं हो रहा कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बहरा से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।